ट्रस्ट की जमानत में इस वक्त बड़ी पेशरफ्त हुई है। इमरान खान की जमानत के हवाले से बड़ी खबर आ रही है। लतीफ़ खोसा साहब बताइएगा, आज इमरान खान की जमानत का केस था, अलकादर ट्रस्ट केस में क्या हुआ, क्या पेशरफ्त हुई है? खान साहब की जमानत हो रही है? जी इंशाअल्लाह बिल्कुल होगी। पहले तो जो सबका रवायात की मुताबिक ही अमजद परवेज़ साहब ने बड़ी भागने की कोशिश की और फिर एक तवालत की, फिर तारीख मांगने की, फिर जो है बहस न करने की पूरी इस्तदा की और तरला मारा। और हमने यही कहा कि जनाब ऐसा नहीं हुआ करता है। ज़मानत में आपने आखिरी 2 दफ़ा ये पहले जो है इसमें इल्तवा ले चुके हैं और अब आपने ऑर्डर में भी लिखा हुआ है कि और तारीख नहीं होगी। तो ये बहाना करना कि बाहर का स्ट्राइक है, बाहर का स्ट्राइक बिल्कुल हम उसके साथ हैं, लेकिन किसी की जो लिबर्टी का सवाल है, जहाँ आईनी उसके हक़ का सवाल है और प्रिजनर ऑफ कॉन्शियंस हो, वहाँ ये जो है हड़ताल का इतलाक़ नहीं होता है। मैंने कहा मैं इनसे बहुत ज़्यादा सीनियर भी हूँ, 3 दफ़ा सदर हाई कोर्ट बार रहा हूँ, पाकिस्तान बार काउंसिल 15 दफ़ा रहा हूँ। अगर इन्हें कोई हर्फ आएगा तो मैं इनको भी दिफा करूँगा। सो हमने बड़ी मुश्किल से ये शुरुआत करवाई, क्योंकि मैं तो बहस कर चुका था इसमें। आज उनकी बारी आई, पहले तो बड़ी कोशिश करके ले दे करके तो बाहर कैफ शुरुआत हुई और जज साहब बेंच ने भी कहा कि नहीं, ये नहीं हो सकता है कि हड़ताल की बुनियाद पर आप आए हुए हैं, खोसा साहब आए हुए हैं, अब हम इसको शुरू करें। चुनांचे जब शुरू हुआ तो फिर उन्होंने जब शुरुआत की तो आज उन्होंने खुद अपने मुंह से ही हमारा केस जो है वो साबित करके रख दिया। क्योंकि बात तो सिर्फ ये थी 190 मिलियन पाउंड की जो यूके में जो है वो कहाँ गया। हमारे ऊपर इल्ज़ाम ये था कि 190 पाउंड इमरान खान खा गया और बिशरा बीबी खा गई। वो आज इन्होंने खुद अपने मुंह से साबित कर दिया। मलिक रियाज का वो पैसा था जो मुबशरा या अली उनके बेटे या उनकी बेटी के नाम या फैमिली के नाम पर जो है अमाउंट्स पहले 20 मिलियन पाउंड्स, ग्रेट ब्रिटेन पाउंड जो है, पहले उन्होंने उसको फ्रीज़ करवाया वेस्टमिनिस्टर डिस्ट्रिक्ट वेस्टमिनिस्टर मैजिस्ट्रेट की अदालत से NCA ने। जब जज साहबान ने पूछा वो किधर है डॉक्यूमेंट, वो मौजूद नहीं है। मुसद्दका नकल है, वो भी मौजूद नहीं है। वो फ्रीजिंग की एप्लीकेशन जो NCA ने दी वहाँ के फ्रीज़ किया जाए वो एप्लीकेशन है, वो भी नहीं है। तो फिर उन्होंने कहा कि खोसा साहब ने ये दी हैं कि आपने म्यूचुअल लीगल असिस्टेंस के तहत ये चीज़ें मांगी हैं और अभी तक आपके पास नहीं आई, तो फिर किस बिना पर प्रोसिक्यूशन हो रही है। तो बाहर क्या उसके बाद ये हुआ कि जब उन्होंने कहा कि जी एक मुआहदा हुआ, मुआहदा किसके दरमियान हुआ? मुआहदा हो रहा है NCA के और मलिक रियाज की फैमिली के दरमियान में मुआहदा हो रहा है। उस फैमिली के मुआहदे के नतीजे में उसको डी फ्रीज कराया गया। ये 20 मिलियन पहले था और फिर 171 मिलियन तक पहुंचा और फिर 1 हाइड पार्क जो महल है, पैलेस है, जो हसन नवाज साहब माशाल्लाह जो फर्जंद है अर्जमंद है नवाज शरीफ साहब के, उन्होंने 50 अरब रुपए में बेचा मलिक रियाज को। वो भी उन्हीं के दरमियान था, उसमें हमारा कोई ताल्लुक़ नहीं था। अच्छा, उसमें उन्होंने उसकी टेंटेटिव जो प्राइस असेस की वो 190 मिलियन ग्रेट ब्रिटेन पाउंड टोटल अमाउंट ये बनता है। अब उसमें मुआहदा हो रहा है मलिक रियाज की फैमिली के दरमियान और NCA के दरमियान। उनका 2002 का एक्ट है जिसमें नेशनल क्राइम एजेंसी बनी है, जो अगर वो मशकूक इस किस्म की कोई ट्रांजैक्शंस हो तो उसको वो फ्रीज़ कर सकते हैं, वो कॉन्फिस्केट कर सकते हैं, जब्त कर सकते हैं। अब होता ये है कि वो कैबिनेट की अप्रूवल से पहले ही वो पैसा भी आ जाता है। अब उनके दरमियान एक कॉन्फिडेंशियलिटी डीड साइन होता है उनके कानून के मुताबिक, और उस मुआहदे में भी जो कॉन्फिडेंशियलिटी डीड होती है उसमें भी होता है। उसको कहते हैं कि ये जो है शहजाद अकबर जो एसेट रिकवरी यूनिट जो पाकिस्तान में इमरान खान साहब की हुकूमत के दौरान में बना था, जिसके हेड जो है वो शहजाद अकबर साहब थे, वो उन्होंने उस पर साइन किया। एक मैंने पिछली तारीख पर अपने बयान में बताया था कि एक बैरिस्टर साहब ने बतौर गवाह के भी उसको दस्तखत किया है, उसमें कोई दूसरी राय नहीं है। अब जब वो उन्होंने देखा कि इसमें कोई क्राइम उनके कानून के मुताबिक नहीं मुतरश्शे होता,
تو انہوں نے کہا کہ ٹھیک ہے آپ اپنا پیسہ واپس لے جا سکتے ہیں. وہاں لفظ جو انہوں نے جج صاحبان نے کہا اچھا چلیں وہ تو آپ کے پاس کچھ بھی نہیں ہے, جو کہ وہاں کارروائی ہوئی ہے, جو NCA نے کارروائی کی ہے اپنا برطانیہ کے قانون کے مطابق, وہ تو آپ کے پاس کچھ نہیں ہے, وہ ابھی آپ انتظار کرتے رہیں. تو میں نے وہاں انٹرجیکٹ کیا, میں نے کہا جی پھر کیس کس بات کا ہے؟ اگر ان کے پاس اس کی بنیاد ہی نہیں ہے تو کیس تو یہ ہے کہ 190 ملین پاؤنڈ جو ہے عمران خان کھا گیا. اور سب سے بڑا سکیم پاکستان کا جو بار بار کہتے رہے یہ ہے, تو جب ان کے پاس بنیاد ہی نہیں ہے تو کس بیسس پہ باہر گئے؟ انہوں نے کہا جی کہ ہمارے پاس کانفیڈینشیلٹی کا ڈیڈ جو ہے, جو کہ 2 دسمبر 2019 کو یہ جو ہے وہ پریزنٹ کیا شہزاد اکبر نے پرائم منسٹر عمران خان صاحب کو, اس وقت وہ دکھایا. اس کے متن جب پڑھا گیا تو وہ اور زیادہ بالکل کلیئر ہو گئی بات کہ یہ ملک ریاض کا پیسہ تھا, ملک ریاض کی فیملی کے اکاؤنٹس میں تھا. حسن نواز سے جو ہے انہوں نے خرید کی تھی, 1 ہائیڈ پارک پیلس خرید کی تھی, وہ ٹوٹل اماؤنٹ 190 ملین پاؤنڈ بنتا تھا. اس کا معاہدہ جو ہے وہ NCA اور حسن اور ملک ریاض کی فیملی کے درمیان ہوا, جس میں کوئی تعلق نہیں ہے عمران خان کا. اس کے ذریعے سے لکھا گیا اس میں ڈیزگنیٹڈ اکاؤنٹ میں یہ واپس ہوا. ڈیزگنیٹڈ اکاؤنٹ وہ سپریم کورٹ کا وہ اس اکاؤنٹ کا لکھا ہوا ہے. یہ بار بار اصرار کر رہے ہیں گورنمنٹ آف پاکستان, او بھائی وہ چاہے سندھ گورنمنٹ کے پاس پیسہ, کیونکہ یہ جو 460 ملین جو سپریم کورٹ نے جو FBR جو سندھ کی تھی, اس نے ملیر کینٹ کے جو ہے وہ اماؤنٹ وہ زمین دی تھی, وہ خرید کی تھی ملک ریاض نے. اور اس کے بعد جو ہے ملک ریاض نے ملیر کینٹ کے ذریعے جو ہے وہ فریگمنٹڈ کو اکٹھا کر کے جو بحریہ ٹاؤن کراچی جو بنایا ہے, اس کی سپریم کورٹ نے کہا کہ یہ ٹرانزیکشنز اللیگل ہیں, اور اس کی جو ہے اراضی کی قیمت مختص اور متعین کرتے ہوئے 460 ارب کا, اور ملک ریاض نے یہ طے کیا, ایڈمٹ کیا, ایکسیپٹ کیا اس نے کہ میں 460 ارب روپیہ دینے کو تیار ہوں. چنانچہ وہ آرڈر ہوا اور رجسٹرار سپریم کورٹ کا اکاؤنٹ کھلوایا گیا اس 460 ارب کے جو ہے اس میں. اور وہ جب لندن میں یہ ہوتا ہے معاہدہ, تو ڈیزگنیٹڈ اکاؤنٹ ملک ریاض دیتا ہے, جس کو ایگری کرتی ہے NCA نیشنل کرائم ایجنسی برطانیہ, اور اس سے وہ ڈی فریز اکاؤنٹ جو ہوتے ہیں وہاں کی عدالت کرتی ہے, ڈسٹرکٹ میجسٹریٹ ویسٹ منسٹر, ڈسٹرکٹ جج ویسٹ منسٹر میجسٹریٹ, لندن کی عدالت, وہ اس کو ڈی فریز کرتی ہے. اور المشرق بینک سے وہ سیدھا اماؤنٹ جو ہے وہ آتا ہے رجسٹرار کے اکاؤنٹ میں. اب سپریم کورٹ وہ سندھ گورنمنٹ کو دے یا وفاقی حکومت کو دے, بات تو گورنمنٹ آف پاکستان ہی ہوگا. سو اس لیے وہ اماؤنٹ بھی کیبنٹ کی 2 دسمبر سے پہلے آ گیا. وہ جو وہاں ان کا ایگریمنٹ ہوتا ہے ملک ریاض کا اور NCA کا, وہ بھی اس سے پہلے ہو جاتا ہے. سو کیبنٹ کی اپروول جو ہے وہ بعد میں لی گئی. 3 دسمبر کو کیبنٹ نے اسے اپروو کیا ایز سچ. کیبنٹ میں بھی کلیکٹیو رسپانسبلٹی ہوتی ہے, عمران خان اکیلا نہیں ہوتا ہے. سو عمران خان پر یہ الزام فارغ ہو گیا.